हा, हा। भगवान तमने आमने संधी दच, वेळ दच, संधी कुण, वेळ कुण, बाळपणो एक संधी मळी, जवानी एक संधी मळी, ओर आंगेरो बुढापो, फार कडापो छ, कडापो छ। आंगेर देखो त, हा, बाळपणो तो रमतीम चलो जावच, जे जवानीरो क्षण छ, 10 फुट हम उडी नाकाचा, ओवळा हम केरी वात सांभळा नी। न याडी बापेर वात सांभळा, न साधू संतेर वात सांभळा। हमार मने बाजू वही गमा नाकाचा वेळ। अन पछ ओर आंगेरो वेळ खराब छ रे भिया। हात पग हारेवाळ छ, शक्तिहीन वेवाळ छ, आकी जायवाळ छ, पछ उठते आव कोनी, बेसते आव कोनी, बोलते आव कोनी, आटा आव कोनी, दिकाते आव कोनी। नात्या पोतेन जर किसे, छोरा, अरे एक गिलास पाणी धर। वो आंगेती उत्तर दिय, मरजो नी तू डोकरा। ए डोकरी, काई बडबड लगाडी, मरजो नी तू। ओंदेन जाण रेवा छेनी की हमार सारू मेहनत कु किदे, कष्ट कु किदे, जमीन जमला कु कमाए, घर कु बांधे, वो से